धमतरी जिला म रेत माफिया मन आतंक मचा रखे हे। सरपंच सचिव ले सांठगांठ करके धड़ल्ले ले रात म जेसीबी मशीन ले अवैध के रेत उत्खनन अउ परिवहन करत हे। क्षेत्र वाला मन के कहना हे कि रेत माफिया मन ला कुछ सफेदपोश बड़े नेता मन के संरक्षण मिलत हे, जेकर सेती रेत माफिया मन के हौसला ह बुलंद हे। अवैध रेत उत्खनन ला रोके बर धमतरी कलेक्टर रजत बंसल ह टीम गठित करे हे। सख्त निर्देश दिए के बावजूद रात्रि म अवैध उत्खनन जारी हे। जहां धमतरी ले करीब 15 किलोमीटर दूर ग्राम पंचायत लीलर रेत खदान म अवैध रेत उत्खनन अउ परिवहन के शिकायत मिले के बाद बिहनिया खनिज इंस्पेक्टर खिलावन कुरलापा अपन टीम के संग पहुंचिन अउ सरपंच प्रतिनिधि अउ गांव वाला मन के आघू जेसीबी मशीन ला सील करे हे। नवा खनिज इंस्पेक्टर के आय ले लगातार कार्रवाई होवत हे। लगातार कार्रवाई के सूचना तो अखबार मन म आवत रहिथे, फेर जमीनी हकीकत का हे, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्रप्रकाश सिन्हा ले। जिला मुख्यालय धमतरी ले लगे करीब 15 से 16 किलोमीटर ग्राम पंचायत लीलर, जहां खनिज विभाग के द्वारा जब से धमतरी खनिज विभाग में खिलावन जी के आगमन होए हे, लगातार जो है एक अच्छा कार्रवाई ओकर द्वारा करे जात हे। और ये जो लीलर खदान में ये दूसरइया बार जब खनिज विभाग के द्वारा जो है जेसीबी मशीन के ऊपर जो है कार्रवाई करे गए हे, जब्ती बनाए गए हे। और लीलर के ग्रामीण मन हे, ओकर मन से हमन ह गोठ बात करबो। हमन ह पता तो नहीं है, रात के बाहिर बर टान ना, हाँ, हाँ। तो नाली वाली में तब देखन, हाँ, हाँ। तो अरे गाड़ी ह भराक निकलथे, ऐसे हमन ला जानकारी हे समझ। हाँ, जब गाड़ी भराक निकली सब, हाँ। कि जेसीबी से इतनी भरत हे। हाँ। तो ये गांव वाला मन ला पता ही नहीं का, काकर जेसीबी, काकर माध्यम से चलत हे? नहीं, गांव वाला मन ला कोई मालूम नहीं है। कोई मालूम नहीं कोई मालूम नहीं। सरपंच ला पूछो नहीं? हाँ, सरपंच ला भी अभी तो पूछे, पूछे जी। हाँ, हाँ। का बोलथे सर? मालूम नहीं है बोलते। मालूम नहीं है। सरपंच बोलते हैं। मालूम नहीं है बोलते हैं। मालूम नहीं बोलते हैं। तो कैसे बिना सरपंच के परमिशन के कोई बाहर के आके यहाँ रेत ठेकेदार अपन जेसीबी मशीन लाखों को यहाँ ला के डाल दी और अवैध तरीके से चलाही? वैसा तो नहीं हो सकता सर, हमको मालूम नहीं है तो नहीं है, लेकिन कोई ना कोई मिला है। कहीं ना कहीं में बड़े जो है गिरोह के या कोई छुटभैया नेता एकर हाथ है में इसमें जरूर। हाथ है सर। हाँ, हाँ। एला हमन जानना चाहत हन, हाँ, हाँ। है ना, कौन जैसे गांव के व्यक्तिगत बेचे है, हाँ, हाँ। अतिजन बस्ती के चीज ला, हाँ, हाँ। ओला हमन जानना चाहत हन। अच्छा, अच्छा। तो वो छुटभैया नेता के नाम सामने नहीं आथे का? हाँ। सामने नहीं आते, हाँ। वही सामने लाना तो है वो अपन। ठेकेदार कौन है कि का कोई जानकारी नहीं बताते हैं? नहीं, जानकारी का लगथे में सरपंच के जो बातचीत से? उसी जानकारी के लिए तो मतलब हम पता करत हैं। पता करत। अच्छा, अच्छा। जानकारी होना चाहिए हमको गांव के, मतलब कौन बेचे है खदान लेला। हाँ। ये तो रिहिस हे लीलर के ग्रामीण जिकर मन से हमन अभी चर्चा करत रहेन। ग्रामीण मन भी काफ़ी आश्चर्य में हे और ग्रामीण मन भी काफ़ी ललक हे। वो रेत माफिया, वो ठेकेदार के नाम जानना चाहत हे कि आखिर बिना सरपंच के परमिशन के कैसे यह रेत खदान में यहाँ जो है जेसीबी मशीन से अवैध उत्खनन होत हे। और चर्चा करबो, हमर बीच में धमतरी जिला खनिज इंस्पेक्टर खिलावन जी भी उपस्थित हे, हमन ओकर से गोठ बात करबो। किस टाइप के कार्यक्रम जो है कार्रवाई आज करे जा ये रात में शिकायत प्राप्त हुई थी कि लीलर क्षेत्र में मशीन लगी है जी, जी। और रेत का अवैध उत्खनन कर परिवहन किया जा रहा है। जी, जी। इस जांच हेतु आज सुबह ही ग्राम पंचायत हम लोग पहुँचे और सरपंच जी के साथ चर्चा किए। मौके पे आए तो जेसीबी मशीन खड़ी थी, चेन माउंटेड मशीन खड़ी थी। जी, जी। और ऑपरेटर को बुलाया गया तो ऑपरेटर ने बताया कि कल रात लगभग 32 हाईवा रेत उत्खनन कर लोड किया गया है। जी, जी। तो इसी आधार पर अपन चालक द्वारा उत्खनन संबंधी कोई भी वैध दस्तावेज प्रस्तुत नहीं किया, जिसके कारण मशीन को जब्त कर सील किया गया है और अभी आगामी आदेश तक सरपंच लीलर को सुपुर्द किया गया है। जी। अभी तक दो जेसीबी मशीन जब्त किया गया है। जी, जी। और हाईवा तो बहुत सारा जब्त किए हैं, जिसमें अवैध परिवहन का केस बनाया गया है। अभी तो इसको नोटिस जारी किया गया है। जी, जी। ये अपना जवाब प्रस्तुत करेंगे 3 दिवस के भीतर। जी, जी। नहीं करने पर आगामी उच्च अधिकारियों के निर्देशानुसार